के करो हो? के करो आप? भाई, मन्ने ना पकड़े। क्यों? क्यों नहीं पकड़ूं? ना, मन्ने मर जाण दे। क्यों मर जाण दे? बात सवा बताओ, के बात होगी? क्यां तै मरना चाहो थम? मैं बहुत परेशान हूँ। आंटी, चिंता ना करे, तेरी के परेशानी है, मन्ने बता, के बेरा मैं तेरी परेशानी हल कर दूं, लेकिन है ना, चल, उड़े बैठ के बात करांगे। चल, रो ना, ठीक है? बैठ आंटी, आराम तै आड़े। अर इब नू बता, मरना क्यां तै चाहो थी, इब बता, तेरी प्रॉब्लम के है, के दिक्कत सै? बेटा, मैं बहुत परेशान हूँ और मेरी बेटी है एक, और वा मंगलिक है। उसका रिश्ता करया था, उनने बेरा पाट गया और उनने रिश्ता तोड़ दिया। मैं करूँ तो के करूँ? बस, या बात है आंटी, या तो कोई घणी बड़ी बात कोनी, छोटी ही बात है। मंगली होणा या ना होणा, ये तो थारा म्हारा हाथ में तो सै कोनी, सब भगवान की लीला है यार। लेकिन लोगां की सोच इतनी खराब हो जाएगी, आपने नहीं बेरा था इस बात का। नॉर्मल बात है, घर में पाठ पूजा करो, हवन करो, मंगली है वा छोरी के ऊपर भार सै, भार उतर जाएगा। अर तू चिंता ना करे, तेरी छोरी का सारे काम होंगे, ब्याह भी होगा अर सारे काम होंगे। अर मरण तै है ना आंटी, इस समस्या का हल ना होया करे। ठीक है, मेरे घर ना चाल अर बात सुन, मैं करूंगा तेरी छोरी तै ब्याह। ठीक है, मैं देखूंगा यो भार के चीज हो है। लोगां की या सोच है ना, बदलनी है मन्ने कि मंगली है तो उसकी खातर मंगला टोह, नहीं तो बिना मंगला है तो उसके गेली ब्याह कर दिया तो मर जागा, नू हो जागा, घर में समस्या होंगी, ये सब कहने की बात है। मैं ना मानता इन बातां ने। मैं करूंगा आंटी तेरी लड़की के साथ शादी। चल, पहले नू बताओ, कित के हो थम, कौन सा गाम है? मैं तो बेटा उरे, ब्याणी धोरै गाम है। अच्छा। उरे की हूँ। कोई बात ना, टेंशन ना करे, चल अपने घर में चल लांगे और मैं करूंगा तेरी छोरी के गेली ब्याह। चिंता ना करे, रो ना, खड़ी हो, रो ना आंटी, खड़ी हो ले, चल कोई बात ना, चल खड़ी हो। भाई, आजा, यो है हमारा घर। अच्छा, यो आपका घर है क्या? मन्नू ए। हाँ माँ। ए, दो गिलास पानी ले आइए, कुर्सी ले आइए। बैठ जा भाई। ये आपकी लड़की है क्या? हाँ भाई, ये मेरी लड़की है। अच्छा। एक बार है ना, देखो जी, मेरे तो हर लड़की पसंद है, एक बार अपनी लड़की तै बूझ लियो, मैं पसंद हूँ कि नहीं। भाई, लड़की के म्हारे तै ऊपर होवेगी। चलो जी। जो मैं कहूंगी वो होगा। हाँ, सही बात कहो जी, या बात तो। माँ कित जा रही थी? सवेरे गई थी बिगड़ के, मेरा अकेली का जी ना लाग्या। मैं बताऊंगा तेरी माँ कड़े जा रही थी। तालाब कोनी, उस तालाब में है ना, मरण की कोशिश कर रही थी। मन्ने सारी बातां का बेरा पट गया। तेरी माँ ने मेरे ती सारी बात बता दी। इब मैं तने एक बात कहूँ, मैं करूँगा तेरे गेली ब्याह, तने कोई दिक्कत ना है तो। देखो जी, मन्ने कोई दिक्कत ना है, जो मेरी माँ ने मंजूर हो, वो ही करूँ। माँ, के कहे? ठीक है बेटा, माँ बाप का कहना मानेगी तो ठीक रहेगी। माँ, मंजूर है, जिस पर करेगी, सही है करेगी। हाँ बेटा, तन्ने भी बेरा है मन्नू, घर में के चाल रहा है, तेरे कितने रिश्ते आ लिए, जो से भी रिश्ते हों तेरे, वे टूट जावे हैं। और यो ठीक करे बेटा, इसके गेले ब्याह कर ले। किसी बात करे माँ, माँ बाप के कहने के ऊपर तो बेटा बेटी जान दे देवे, और यो तो ब्याह की बात है। जो तू कहेगी ना, वो ही होवेगा। बस बेटा, मन्ने तेरे तै याए उम्मीद थी, और इस उम्मीद पे तै खरी उतरी। फिर चलो जी, फिर और के, ठीक सै ना? मन्ने तो इब्बे है ना, मैं ब्याह कर लूंगा इसके गेली, और ब्याह करके मैं घर में ले जाऊंगा। और एक मेरी बात सुनो, आपने इस घर में कोन रहना, ठीक है? क्योंकि आपकी लड़की की शादी होने के बाद में आप अकेले पड़ जाओगे। तो मन्ने है ना, आप मेरी फैमिली में रहोगे, आप मेरे गेल ही चलोगे, ठीक है? ठीक है। चलो, धर आओ इसे। मैं जी भगवान ने खुश रह बेटे, भगवान तन्ने खुश रखे। मैं भगवान ने साक्षी मान के ना, और आपकी लड़की के साथ मैंने शादी कर ली और आपकी लड़की का जीवन भर तक साथ दूंगा मैं, ठीक है? अब थारे दुख तकलीफ है ना, न्यू सोच लो, सारे खत्म हो गए। ठीक है बेटा, आपने बहुत अच्छा करया। हाथ ना जोड़ो और हाथ जोड़ के शर्मिंदा ना करो जी, आप बड़े हो, हाथ जोड़न का तो म्हारा हक बना है, हम जोड़ां जी, म्हारे तै कोई गलती हो तो माफ कर दियो, ठीक है मन्नू? चलां फिर। चलो। चलो। आ जाओ जी, यो है मेरा घर है। भाई और भाभी होंगे घर में, आ जाओ। भाई। अरे क्यों नलना पाड़न लाग रहा है? हैं? भाई, आ जाओ जी, ये मेरा भाई और मेरी भाभी है जी। के सांग भाई, यो कौन है ये? भाई, ये तो आपकी बोड़िया है और ये इनकी माँ है। मैंने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? मेरे यार, ब्याह कोई गुड्डा गुड्डी का खेल सै? क्यों मजाक करन लाग रहा सै? मजाक तो नहीं करता तू म्हारे गेल? भाई, ये मजाक कोनी, या हकीकत है। जो आप देखण लाग रहे हो ना, वो ही सही है। रांझा, इसी के नौबत आ गई थी ब्याह करण की? हमारे तै पूछणा भी जरूरी कोनी समझ्या तन्ने। और इसने तो तू ल्याया ल्याया, या कौन सै जो गेली आ रही है इसके? भाभी, मैंने बताया तो था, या इनकी माँ है। माँ तो सै, लेकिन इसका इसके गेल्या के काम? तू इसने भी गेली ठा ल्याया। अरे तू क्यों मेर करन लाग रही है इसकी? कम तै कम म्हारे तै कहो भाई, हम भी अच्छे घराने में ब्याहवां तन्ने। न्यू किसे ने ठा ल्याओ, गैर गैर नाम तन्ने बहू मान लेंगे उसने। भाई, आपका गुस्सा और आपकी बात बिल्कुल जायज है, लेकिन मैं आपने बताऊं, सिचुएशन ही ऐसी हो गई थी भाई, जो मन्ने मजबूरी में यो काम करना पड़ा। ठीक सै भाई, घणा बड़ा हो गया तू, म्हारी कड़े इज्जत थी। ना भाई। पड़ोसियां तै ओड़ जोड़ कर दिया। मैं बड्डा कोनी भाई, आज भी मैं है ना भाई अर भाभी के स्यामी छोटा ए हूँ और छोटा ए रहूंगा। मैं आपने बताऊं। जो इसी इज्जत करो होंदा नी, म्हारे तै एक बजे करा करो, हम तेरी नाड़ पै गंडास कोन धरां हो। भाई मन्ने बेरा है, मेरे भाई हो बड्डे, आप ऐसा काम कोनी कर सकते। अगर मेरी नाड़ पै गंडासा टेकोगे, मेरे थोड़ी चोट भी लाग जाए ना भाई, दर्द आपको हो है। तो मैं एक बात कहूँ भाई, हाथ जोड़ के, सारी बात है ना अपने बाहर आगे करोगे के, मैं सारी बात बता दूंगा, भीतर चलो। ठीक सै भाई, तन्ने जिसी कर दी, इब तो अपनानी ए पड़ेगी। चलो भीतर। चलो जी। चलो जी। भाई, बताऊं भाभी के बात थी, क्योंकि सारा काम अचानक होया है, ना तो मैं इसने जानू था, ठीक है, ना तो लड़की ने जानू था, ना लड़की की माँ ने जानू था, ठीक है। इनकी बातें सुन के, अर या है भाई मंगली। मंगली छोरी? हाँ। बेरा कितनी अशुभ होया करे है मंगली छोरी। एक ना एक की जान जरूर जाती है इसमें। भाभी, किसी बात करो हो भाई? अरे, तन्ने आप तो मोल ले लिया। भाई, आप भी एक आदमी होके ना, और ये बात करेगा, भाभी तो कवे कवे कि अंधविश्वास में जियो होगे भाई। अरे, तू मांगलिक कोन्या, मांगलिक के ब्याह तो मांगलिक गेले ही हुआ करे, ठीक है, नहीं तो बड़ा नुकसान खेणा पड़ जाया करे। भाई। इसने इस बात का के बेरा? भाई, किम्मे भी ना होया करे, भगवान पर भरोसा करे। न्यू कहा करे, हारे का सहारा खाटू श्याम हमारा, बाबा श्याम जी सब ठीक करेगा। भाई, परमात्मा पर तो भरोसा सै, फिर कम तै कम तो कोई, इब के कहूँ मैं गाँव वाला तै, बता, हैं, नौंदा नंदार सब के खा रही। भाई, के बात होगी? गाम का खा रख्या, आगे और भी तो खुशियां होंगी। आपका जी करे ना, वह चीज बनवाइयो और गाम ने खुआइयो। या के बात कह दी भाई? भाई, ब्याह के रंग चाहे न्यारे होया करें, ठीक है, तने के बेरा इन बातां का, समाज में रहो हम। रहन दो स्याणा, इसकी अक्कल ना लागे। इसने तो ये ब्याह लिया ना, वाह वाह दिखेगी, भाई भाभी कोनी दिखे इसने। ये क्या नहीं दिखे रे, जब कोई भारी नुकसान हो जाएगा ना, जब बेरा पाटेगा इसने, खाट में रह जाएगा यू। चलो छोड़ो, आप भूंडा ना बोलो, वो तो जो होगी किस्मत होगी। एक बार समझाना अपना फर्ज है, या समझ जाए तो ठीक सै, नहीं तो बस हम तो किम्मे ना कर सकां। भाई, एक बात बताऊं, मन्ने किसे की मदद करी है, बेसहारा को सहारा दिया है। भाई, सच्चाई बता दूं आपने मैं, जो थारी बुढ़िया है, इसकी माँ मर थी, फेर मरण देवो हो। संसार में दुनिया दुखी हांडे है, किस चीज के दुख दूर करेगा तू? भाई, आप ये बात कहोगे, ये आपके मुंह तै अच्छी कोन लागती। इंसानियत है ना, इंसानियत भी होंदी होगी किमे चीज। मन्ने अपनी इंसानियत दिखाई है भाभी। रही बात दूसरी, मन्ने इसको बचाया और मन्ने इस तै बूझी, भाई के बात है, क्यों मरा है? इसकी लड़की मंगली है, इसकी लड़की के रिश्ते हों थे और टूट जा थे, हों थे, टूट जा थे। जब तड़के इसा टाबर अपने घर में पैदा हो जा भाई, तो वा ब्याही कोन जावै। अरे के दुनिया का पाणी की भर री थी, छोरे पांदे क्यां तै कोनी, फोनां में गेर देंदी, नरे मांगलिक बालक भी सैं, हो जांदा। तन्ने तो म्हारी ए किस्मत फोड़नी थी। भाई, मन्ने जो अच्छा लाग्या ना भाभी, मन्ने वो कर लिया। मन्ने एक है ना बेसहारा को सहारा दिया है, ठीक है। मन्ने कह दी मैं करूंगा इसके गेली ब्याह। इब भाई जो होगा ना, मेरी बात सुनो भाभी। सुनो, तमने ब्याह तो कर लिया, तमने इसकी जात बरात देखी के है? भाभी, आप भी है ना, देख कौन सा टाइम की बात कड़े कहण लाग रहे हो। जमाना देख के है, जात पात ने कोई कोन बूझदा। जात पात है ना, मेरी बात सुन भाई, हमने बना रखी है, भगवान ने इंसान बनाया है। इससे समझाना ही बेकार है, ये अपनी बात कोनी मानेगा, ठीक है? इस पे सिर पे हो रहा है भूत सवार इब। आंधी में दीवा लाणा, रेल में ऊँट चढ़ाणा, वो एक काम है इसके गेल्यां तो। ठीक सै भाई, कर ले आराम, तू जा। जा, तू अंदर जा। भाई, मैं तो जाऊं हूँ, लेकिन मैं आपने एक बात कहूँ। बोल। भाई, तेरा भाई ने गलत काम कोनी करया, मन्ने सही काम करया है। अर मैं तन्नू कहूँ हूँ, अगर ऐसी बात हो जाए ना समाज में, सबने सबकी मदद करनी चाहिए, ठीक है? चलो ठीक है भाई। और मौत और जिंदगी भाई इंसान का हाथ में कोनी होंदी, ऊपर वाला का हाथ में हो है, ठीक है? हाँ भाई, रहणा तो तन्ने है, आपां ने के स्याणी गेल्यां रहणा है, सारी जिंदगी इसने काटणी सै। ठीक सै भाई, हैं? ठीक सै, जा कर ले आराम। जय श्री श्याम भाई। जय श्री श्याम। अरे भागवान, नौकर आ रहे थे कि आए होंगे, किमे चाह पाणी दे दे। न्यू यार समझदार की उमर हो सै, बता, इब सारा मूड खराब हो लिया, इब उन्ने चाह पाणी देण दी हांडूं। फिर और के करां, काम का इब किमे बड्डा स्याणा हो रहा है, इब धमकावांगे, किरा ऊंच नीच, किरा केस। कितने सपने संजोए थे, एक एक देवर है, अच्छा इसने दाऊं ब्यावांगे, घोड़ी चढ़ावांगे, सब किमे करांगे, इसने के करया? चढ़ा दिया सब किमे, सपने फोड़ दिए म्हारे तो। ठीक सै जी साले। मन्नू, काढ ले माला, क्यों बोझ मरा है। ठीक है, ये ले मन्ने दे। और बता। मैं एक बात कहना चाहूँ थी आपने। हाँ बोलो, के कहा है? मन्ने इसा क्यों लाग्गै वा तेरी भाभी मन्ने देख के राजी कोन्या? ना, इसी बात तो कोनी। मन्ने लाग्या उसका स्वभाव इसा अलग सा लाग्या, और जो तेरा भाई था, वो तो किमे ठीक लाग्या। बेरा के है, बेरा है तन्ने, भाभी का दिमाग थोड़ा गर्म हो जा छोटी छोटी बातां पे, क्योंकि पहली बात तो उसका गुस्सा जायज है, आपां ने बताई कोनी। जो भी होया है ना, एट ए टाइम होया है सारा काम, मानो हो। बाकी चिंता ना करे, भाई अर भाभी का मन है ना, नारियल की डाल है, बाहर तै कड़क है, भीतर तै बिल्कुल नरम है, साफ धोळा। मैं तन्ने एक बात कहूँ, उनकी बातां ने दिमाग पर ना लिए। हाँ, उनका गुस्सा थोड़ा सा जायज है, भी कहना समझाना, क्योंकि मन्ने है ना, जो भी तन्ने बेरा है फैसला करया है, एकदम जल्दबाजी में होया है। ठीक है, तन्ने वो ही प्यार मिलेगा जो तन्ने तेरी माँ के घर में मिला है, और आड़े भी यो ही प्यार मिलेगा। रही बात दूसरी, तेरी माँ तै दूर कोनी, मैं तेरी माँ ने उरे ही ले आया, म्हारे परिवार में ही रहेगी। ठीक है जी, मैं भी न्यू चाहूँ, श्याम बाबा सब किमे ठीक करे। चलो, मेरी बात तेरे समझ में तो आ गई, मान तो गई तै। ठीक है, चिंता करने की बात कोनी, धीरे धीरे सब ठीक हो जाएगा। जितना समय बीतता जाएगा ना, उतना तेरे भी समझ में आ जाएगी और तै भी घुल मिल जाएगी मेरे परिवार में। गलत तो नहीं कही? और तेरी माँ का न्यू हो जाएगा, भैया कहा ना, मेरी लड़की दुखी कोनी, सुखी है, सही परिवार में है, जो फैसला लिया है मैंने, बहुत बढ़िया लिया है। ठीक है? ठीक है फिर। ठीक है, कैमरा कर दे ऊपर ही तो। मन्नू बेटा देख, अपने किसे हालात हो गए थे, के इतनी नौबत आ गई थी कि मैं मरण तक की सोच ली थी। और बेटा, श्याम बाबे की किरपा तै अपना सारा ठीक ठाक हो गया। और तै भी बेटा इतने अच्छे घर में आगी। हर माँ बाप न्यू सोचे है कि मेरी बेटी अच्छे घर में जावे। और बेटा, बाबे की किरपा तै अपने सारे काम ठीक हो गए बेटा। मेरा दिल खुश हो गया बेटा, तै इसे इसे घर में आके, मंदिर जिसा घर है यो, मेरी आत्मा खुश होगी बेटा। एक माँ ने के चाहिए? बेटी का सुख तो माँ का सुख होगा बेटा। माँ, आ गई मेरे समझ में। भगवान के हांसते किसे ने देख्या है? जो दुख में काम आ जाए ना, वो इंसान भगवान होवे माँ। कित जाण लाग रहे हो आप? क्या हो गया? थोड़ी देर भगवान का नाम भी ले लिया करो, बैठ जाया करो। थम लेण लाग रे, मैं लूं भगवान का नाम। आ जाओ ना, कित आओ, चप्पल तो निकाल आओ, कड़े दिमाग जा रहा है आपका? अच्छा, भूल जाऊं स्याणी, क्या करूं? आ जाओ। जोड़ लिया करो हाथ इनका, आगे बिन बिना किमे ना है। ना, सही बात है, सब भगवान की माया है। इन बिना किमे ना है। ना, सही बात का है, ये जो कान्हा बाबा है ना, ये तो हारे का सहारा बताए। जय श्याम बाबा, आप ही हो एक हारे का सहारा, क्योंकि कलयुग के अवतार हैं जी। ठीक है, इनको वरदान मिला था, इन्नै अपना शीश उतार के दिया था, इनको वरदान दिया गया था कि तेरी कलयुग में पूजा होगी। तो आज कलयुग में है ना, कितने करोड़ आदमी पूजे हैं इसनै। श्याम बाबा के जाओ हो, देखो हो कितनी भीड़ लागे है। तो इसे नै कहे हैं, हारे का सहारा खाटू श्याम हमारा। जय बाबा, जय श्याम बाबा। चलो, थारी पाठ पूजा हो ली हो तो रोटी घाल दे मेरे। चल, आजा फिर। सुनो के? सुनो हो? खड़े हो लो ना एक बार। क्या हो गया? मन्नै बात करनी किमे। के बात करनी है? बैठ जा। पहला बैठ तो जाओ, निंदा में बोलण लाग रही। ना, निंदा में कोनी, बैठा हूँ। बैठ जा। बैठा तो बाद में गे। मैं नू कहूँ थी, मन्नै एक आधा सूट दवा ल्याओ ना बाजार में तै। सूट? हाँ। दुआ के लाऊंगा, मैं भी सोच रहा था या बात, बाकी तन्ने मेरे मुंह की बात काट दी। शादी होने के बाद में मेरे हिसाब से मन्ने तेरे ते चीथड़ा भी कोनी दुआया होगा, है? आपने बेरा, मैं दो ही सूट ल्याई थी, वे अदल बदल के पहर लूं। कोई बात ना, मैं भाई पे लूंगा रुपये और फिर चलांगे, ठीक है ना? इब्बे चालो, इब सारा काम हो गया। फिर मैं नू सोचूं था, दोपहरा पड़्या है, थोड़ी देर आराम कर लिया। ठीक है, कर लो, शाम ने चल पड़ियो। देख, मेरी घरबारण, कह दूं, उसे तरियां मान ले है, कितनी भोली। चिंता ना करे, मैं बहुत दिन तै या बात सोच रहा था। तै नहीं कह ना, तो भी दुआ के ल्याऊं। और बढ़िया बढ़िया सूट आ रहे हैं संतोष वस्त्रालय में, मेरा दोस्त की दुकान है भ्याणी बिचले बाजार में, महावीर घाटी में। चिंता ना करे, सस्ते सूट, एकदम टिकाऊ सूट, चालण आले। नू कोनी, पहर के लिकड़ेगी ना, न्यारी ए लागेगी, अक भाई देवा के रांझे की बहू एंडी सूट पहरी है। ठीक है, तो मैं आपकी भाभी ने और भाई साहब ने चाय बना के दे दूँ और आप भी पी लियो, फिर चाल पड़ांगे। ठीक है, तो फिर है। बैठ जा, इतनी तावळ ना करया कर। अर मैं तो किस्मत आला हूँ, जो इसी बहू मिली है, जो मेरी भाभी और भाई का भी ध्यान रखे है, मेरा भी। चल ठीक सै, तो दे दे जा भाई भाभी ने चाह। मैं भी इतना है ना, बाइक का कपड़ा कपड़ा मार लूँ हूँ। अक लाइट के क्यों रही, अब तक नहीं आ रही? तमने बेरा तो है, बारिश आई है बाहर, जिद बारिश आवे उसी टाइम लाइट काट ले हैं या। हाँ, बस थोड़ा पीपल हालदा दिख जाए उजड़िया, जब बिजली काटते हैं। नू होवे ना, खंबे गिर जा, सारी लाइट तो काटेंगे ही। अच्छा, मैं न्यू कहूँ थी तमने, तम एक बात बताओ, तमने वो राजेश का बीमा कोनी करवाया था LIC वाला? करवाया था। करवाया था ना? किसा माणस तमने ल्या के आड़े खड़ा कर दिया? उसने किस्त ना भरी, दो किस्त मैंने घर ते भर रखी है, बताओ मैं कितनी किस्त भर दूंगी उसकी? मेरे इसा आदमी तो कोन था, जुगाड़ तो बढ़िया होगा। के बेरा, इब तम टोकणा, बारी बारी मैं टोकदी अच्छी ना लागूंगी, मैं फोन करके धमका भी दूंगी उसने, फिर ना कहना धमका दिया मेरा। ओ भगवान, ये जोड़े दो हाथ मेरा, डब्बी जाओ, तू ना जाइए वरना मैं चला जाऊंगा, मैं कह दूंगा। हाँ, अपने आप फोन कर देना, चाहे तो उसने बुला के धमका देना, नहीं तो मैं ठीक है। हाँ भाई रांझा। के बात करो थे भाभी कि मैं भाई पे ज्यादा हैप्पी भरे थे? अरे कुछ नहीं, राजेश का बीमा नहीं करा था मेरे LIC का, वो किस्त कोन दी होंगी मेरे घर ते भरी। भाई एक बात बताऊं, या बात ठीक है भाभी, आप कई बार है ना इस प्रेम में ज्यादा खटो हो, जरूरी है। मैं तो आगे जी टेंडर ठांदा ही कोन्या, अपना आप ने मिट लिया करेगी लोगां ते। हाँ, तो जिसका इन्हें करना हुआ कर देगी। आजकल बेरा भाई, 1 रुपया कमांदे ने कितना पसीना आवे है, और आपां है ना, लोग है ना, अपने दोहरा के और दुख तकलीफ गिणा के ने और दिल जीत के ने ले जा रुपये, और पाछे अपना रुपया काटना महाभारत हो जाए। हाँ, बात तो गलत कही भाभी। और के? मन्ने बेरा भाई, भाभी कितनी मेहनत करे है। तू सुना। भाई, काम आया था एक, आपका दर छोटा है। बोल। भाई, मैं कहूँ, 10 एक हजार रुपये दे दो ना। देवर, 10,000 रुपये? क्या खातर चाहिए तन्ने 10,000 रुपये? नू बता मेरे ती, इब तू खुद भी कमावे है, अपना खर्चा खुद उठा सके है। तन्ने नू बेरा है, वा कल की आई है, इब तू मन्ने बेरा है किस खातर पीसे चाहिए, मैं सब जाणू हूँ। ठीक सै, मैंने अंदर बात सुनी थी थारी, शॉपिंग करा के ल्याएगा। क्यों, सारा ठेका तन्ने ठा रख्या है के? माना तू उसके तो दिवा देगा, उसकी माँ के दिवाण की जरूरत ना है, मैं पहले बता दी। अब उसका ठेका हमने कोनी। अरे भाई, तू खुद अपना काम धंधा देख ले, म्हारा भरोसा कद तक रहेगा रांझा? कम तै कम काम धंधा करेगा, दो पीसे घरां जुड़ेंगे, हैं? ये मेरे पे भरोसा कद तक रहेगा तू? सारी उम्र मेरे भरोसे बैठा रहेगा? बोल जो कोई किमे, सुन्न क्यां तै हो गया? भाई, भाभी ठीक कह है। इब नू बताओ भाई, मिलदा मिलदा काम, इब मैं किसका जाके ठाडा में दाव, नू कह दूं काम दो। तो देवर, जिम्मेवारी तो समझणी ही पड़ेगी। तन्ने कोशिश की? जिद की तेरी लुगाई है, तू उड़ के साथ जुड़या बैठा है। तू बाहर जाके काम तो ढूंढेगा, किसी यार दोस्त तै कह मेरे ती काम दिलवा दियो। भाई, नू लुगाई का गोड्डा गोड्डा ला तो काम ना चाले आता। हांडे फिरेगा जब ए काम मिलेगा किमे किमे। भाई, कोई बात, मैंने कह रखी है, अर बणदा बणेगा काम तो आपने ही बेरा है। लेकिन इब नू बताओ भाई, ब्याह ने घणे दिन हो गए, उसने दुआ ल्यूंगा एक दो सूट, मन्ने कुछ पीसे दे दो। कोई ना, पीसे तो मिल जाएंगे, पाछे ना हैचरी में लुवाऊं था मैं, बोले मन्ने तो बांस आवे, मैनेजर लावे थे। तो गलती तो इसकी सै। कोनी था मेरा काम पसंद भाभी को। तो काम भी पसंद क्यों होया करे के? कमाण खातर तो कित्ते भी जाणा पड़े है, रेहड़ी भी लगाणी पड़े है कमाण खातर। लगाणी पड़े भाभी, लेकिन इब नू बता दो, लेबरां के गेली माथा कौन मारेगा? मेरा दिमाग तन्ने बेरा है जिसा सै उसा, मेरा भी इसा तो तू पढ़या लिख्या कोनी, तन्ने कोई मैनेजर लगा लेगा, ठीक है? अरे छोड़ बात, अरे कै पीसे देने देता है? भाई, 10 एक हजार रुपये दे दो, चल जा काम 10 में। ठीक सै भला। के बात? तम भी अच्छी बात करो, तम न्यू काढ़ काढ़ के पैसे दे दो, पैसे पेड़ पे लग गए हैं, पहले मेरे ती नू बताओ। अरे कोई बात ना, दे दे, जिम्मेवारी हुई है किसकी, जमीन भी तो बरतां आपां। जमीन बरतां, बस यही कह कह के सिर पे चढ़ा लो, कदे काम कोनी करेगा, न्यू नोटों की थदियां काढ़ काढ़ के दोगे। वो है ना, बालक सै, कर लेगा, घणी ताती ना होया करता। घणी ताती ना, मेरा तो दिमाग जमा खराब कर दियो हो तम। अरे वैसे इब तेरे ती आज आज दे दिए, अगली बार ते पैसे की हमारे ते उम्मीद ना राखिए, ठीक है? अपना काम धंधा ढूंढ ले। अरे जा रांझे, जा। कोई बात ना भाई, भाभी मेरी बात सुनो, आगे इसी नौबत कोनी आओगी, मैं आपको मांगूंगा, मैं देख लूंगा कोई छोटा मोटा काम। कोई ना। ठीक है, जाऊं फिर भाई मैं। हाँ। भाभी, लेणा है के आपके खातर? ना, मन्ने किमे कोनी चाहिए, मेरे पे सब किमे सै। कुछ नहीं लेणा, तू ते दुआ ले कपड़े लत्ते जो दुआने हैं तन्ने। ठीक सै तो। और टाइम ते आ जाना, और उसने कह दे आके रोटी सब्जी कर लेगी, मैं कोनी बनाऊंगी। ठीक है भाभी, मैं तो नू कहूँ मिलजुल के कर दो बस। मिलजुल के दिन का मैं कर बैठी हूँ, रात की उसकी ड्यूटी है, शाम ने अपना टाइम से आ जाना। ठीक है भाभी, आ जाओ। हाँ, सारी हाण मैं नहीं कर करके खुआई जाऊंगी तमने। अरे ओ भगवान, घणी ताती ना होया कर, छोटा सै, के बात होगी? यार, मेरे को छो तो तमने बेरा उसका उठ रहा है, जो उसको बिन बात के आड़े लिया के बिठा दिया। कम से कम देखभाल के तो लेके आंदे, मन्ने तो जमा ना पसंद वा। अरे फिर ये बात की, याणी श्याणी है, दो दिन पाछे कर लेगी काम, के इतना तोड़ लाग रही है? एक उसकी माँ आके बैठ गई है, बता। इब के करां भी, आएगी तो आएगी, आगे आएगी नहीं, पाछे पूला नहीं थम के, फिर आड़े आणा था।